हेलो भैया बोला तानी का? हाँ हम भैया बोला तानी। का समाचार बा छोटू? हाँ ठीक है बानी। तनी भाभी के फोन दा। ए भाभी ला तहार फोन आइल बा। का ये राजा का समाचार बा? ठीक बाड़ू ना? हाँ ठीक है बानी। काहे हो काहे मसुआ के बोला तारू? ली सुनी। हमरो के